मुखिया जी प्रणाम। तब कहल जा। कथी कहू मुखिया जी, जब से अपने हमर बउआ के करार में से झरले बाड़ी तब से हमनी के बड़ा दिक्कत हो गेल बा। विदेशों भेजेला कही तारी त एजेंट 3-3.5 लाख रुपया मंगैता। पता न वहाँ गेला पर काम मिलतई कि ना मिलतई, कौनो गारंटीए न रहले। हम सोचित रहली उ पैसावा अपना ही ले लेती आ फेरू रख लेती, काहे कि ये लन कम से कम 5 साल के त गारंटी रहतई नु। हट जोरे गजनवा, इतना कस के बोलबे रे लेन देने वाला बात धीरे से न बोलल चाले। न सुन ले बड़े कि दीवारों के भी कान होते हैं। पैसा दिखा दिले समझो तोरा काम हो गेलो, लेकिन सिस्टम में जाके पड़तो ताकि कोनो कहे ना कि पैसा लेके भीतरिए का लखा। होतई मुखिया जी होतई। तुरंते वैकेंसी खुली, कहिए फार्म वार्म भरेला, ठीक बा। बाकी पास केंगे करावे के बा वो हम समझ लेम। पैसवा यही लन दे दू की? हाँ दे दो, शुभ काम में देरी नानू करे के मर दे। मुखिया जी हमर बेटवा इतने दिन में दुबरा के साफ रहेटा जैसन हो गेल बा। एलन पहले रहत रहलई हनु त देह दासा ओकर ठीक रहत रहलई ह। पैसा दे देला, अब तोरा बेटा न रहल, उ हमर बेटा हो गेल हमर। तू जा, अब ने फिक्र रहा।